सभे मगहिया भाई बहिन के पुहलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज साइकिल दिवस है। अपने सभे से निहोरा साइकिल चलाथिन और स्वस्थ रहथिन। ऑपरेशन सिंदूर के तहत 37 देश के दौरा करे के बाद डेलीगेशन करे वाला सांसद भारत लौट रहलन है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कर सका उ सभे से बात। जेईई एडवांस के रिजल्ट निकलल, रजीत गुप्ता बनलन टॉपर। गया मानपुर पटवा टोली के 10 लइकन के मिलल सफलता। जयचंद के नाम पर राजद में चिंता जारी, विपक्षी भी ले रहलन है चुटकी। कश्मीर घाटी में ई हफ्ता चलावल जा सका है रेल। छुट्टी लेल बिहार के शिक्षक सभे के अब ऑनलाइन आवेदन देवे पड़त। पुलवामा फल मंडी में लगल भीषण आग। कश्मीर में आज से खीर भवानी मेला आयोजित कैल जा रहा है। एकरा में कश्मीरी पंडित लेहक भाग। सुकामा में 25 लाख के इनामी 16 गो नक्सली आत्मसमर्पण कर दिलन। 44 लाख के चना दाल गबन मामला में एमएलसी डॉक्टर सुनील कुमार सिंह, उनकर घरवाली वंदना सिंह और बेटा यशस्वी सिंह पर कैल गेल है मुकदमा। पटना से रांची आ रहल इंडिगो के विमान एगो चील से टकरा गेल। ओकरा में 180 यात्री सवार हलन, बाकी सब हत सुरक्षित। देश में कोरोना मरीज के संख्या लगातार बढ़ रहा है। मरीज के संख्या 4000 के पार पहुंच गया। अब ले 34 आदमी के है मौत के खबर। पूर्वोत्तर के राज्य में बाढ़ से भारी तबाही। पूर्वोत्तर के सभी नदी उफान पर। शहर के साथे गांव में घुस गए बाढ़ के पानी। यूक्रेन के ड्रोन हमला में रूस के 5 गो एयरबेस तबाह। रूस ई बात के कैलक स्वीकार। हजारों किलोमीटर अंदर घुस गए यूक्रेनी ड्रोन। 41 गो लड़ाकू विमान तबाह हो गया। रूस यूक्रेन के बीच सीज फायर पर न बनल सहमति। माउंट एटना के ज्वालामुखी फिर से जागृत हो गए। बिना वीजा वाला मुसलमान सभे के मक्का जाए से रोकल सऊदी अरब सरकार। गुरुआ के नदौरा में निर्माणाधीन पंचायत भवन पर नक्सली हमला। मजूर और मुंशी के साथे कैलन मारपीट। गया जंक्शन पर 45 किलो लावारिस गांजा पुलिस कैलक बरामद। फरार हो गलन तस्कर। टेकारी में महिला सभे लेल पिंक लाइब्रेरी जल्दी खोलल जाए। मानपुर बारा वरेब गांव भी पुलिस बल पर हमला करके बालू माफिया छोड़ा ले गलन बालू लगल ट्रैक्टर। नेता डीके डाडेल के 75 वर्षीय चाचा राम वृक्ष सिंह के उनका पैतृक गांव पलुहारा में हो गए मौत। आओ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के फाइनल आज पंजाब और बेंगलुरु के बीच खेलल जाए। 18 बच्छर के सूखा दोनों टीम के खत्म हो सका है। दोनों टीम में से कोई जीते, बनत नया इतिहास। बीसीसीआई के कार्यवाहक अध्यक्ष होतन राजीव शुक्ला। नॉर्वे शतरंज प्रतियोगिता में कार्लसन गुकेश से का हारलन, वो अपन आपा खो दिलन। बेंच पर पटकलन हाथ, बाद में मांगलन माफी। महिला विश्व कप 30 दिसंबर से शुरू हुए। कोलंबो बना तटस्थ जगह, जैसे भारत अपन मैच पाकिस्तान में न खेल के कोलंबो में खेला। जहाँ तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि गर्मी बनल रहा, मानसून आवे में अभी है देरी। चल चली एक बार फिर से अपने सभी के भोलेटन काका के राम राम।